रही थी। भर गओ? हाँ। तोड़ ले पूरी और फिर झाड़ू लगा लइए, ठीक है? और धीरे धीरे वो करिए, नहीं तो पता चले हाथ में लगा लइए। हाँ। ठीक है। अबे ये खपइया नहीं है, लगी है जब से। भाई, तुम्हें तो कहती कि धीरे धीरे करिए, तुम्हें धीरे धीरे लगी करे हाँ। इतने भी धीरे धीरे नहीं कही थी कि मेरे को देख, मैं पूरा काम करके आई हूँ, कपड़ा धो आई हूँ, तो पानी भर आई हूँ, जिला के चले के आ गई। मोय तो लगा था कि पूरे में झाड़ू लग गई हुइए, रोटी भर बनने से बना ले है, मैं नकंजे लेके जा रही। अबे करे ले रही हूँ मैं, कब तो, अबे तुमने तो कही थी कि धीरे धीरे करिए। ऐसे धीरे धीरे नहीं कही थी, ऐसे धीरे धीरे कही थी कि हाथ में ना लगा लइए। जल्दी उठा। करे दे रहे। कछु नहीं होता बिल्कुल। काय सुनाई दे रहा, कहीं दे रहा हो? कभी तक घुसी हो, रोटी पानी दे दो। आओ। का दे दो? रोटी पानी दे दो, भूख लग आई। हाँ, रोटी पानी का है, तुम्हारे लाने तो धरे फुलका होते हैं। ना ले आना, नहीं तो ना मुंह में दो, सब यारी हो जाए। तो मोले ज्यादा ना करे करो, ठीक है ना? करे? कौन लोग आई लोग करे, तोलो ना करे ज्यादा। बहू के जे है लक्षण। काय बहू ने कौन सा रख लाओ? हाँ? ये बहू बहुत दिखा तो मैं। बहू के जे है लक्षण। मैंने कही थी कि जी खपइया धर दे, जो है तो झाड़ू लगा दे जे। देख तो झाड़ू तो अबे लगी नहीं, जो कि खपइया नहीं धर पाई। मैं पानी भर आई और कपड़ा धो लाई और नकंजा लेके आ गई थी कि रोटी बनना हुइए। अरे, पराए घर को बाल बच्चो है, सीख जे है धीरे धीरे। हाँ, सीख जे। मैंने सोची थी कि बहू के सुख मिले, लेकिन मैं जब से ई घर में आई सो जब से मोय तो सुख कभी नहीं है। ये तरीका कान में आई तो मुड़ा सा देते तो घर में। मैं ना रह रही घर में तो फूट जाने कहाँ चले। हाँ? हाँ। ते यहाँ कल ही बाकी तो सबे पड़े हैं। पड़े तो हैं। तो मैं तो कहती कि हरा हरा करिए, तो मैं हरा हरा कर रही थी। देख लो। हरा हरा पे तेज हो जाए स्पीड होगी, अब धीरे स्पीड है, तेज हो जाए। ये बुरी होता है, बस ये तेज हो जाए स्पीड। आओ, बुढ़ापे में ठीक है, जब मैं माँ घटा चली जाओ, हाँ। चली जा तो ठीक ही परवाह है तो। तुम तो चाहते ही हो। हम तो चाहते ही हैं कि तो धड़क जा। जाओ, चले जाओ, लड़का ढूंढ ले, कौन गाँव, कौन नहीं गाँव। लड़का कौन दूध पियत? चेहरा न हो जा रहा हो। अरे तो रोटी नहीं खाई हूँ ना, का है? खा ले मोई चास को। मैं जब तक बना ले रही है, बहू को आसरा तो जो है, पता चलो मैंने रोटी के लाने कह दी, 5-6 साल में बनाई जावे रोटी। बना लेते हैं, हीनी दूबी नहीं भई जात, न पति भई जात, सील पटा रही धई। तो बहुअन को का करना पड़ी घर में? बहुएं सब सीखी जाती, घबरा ना ते। चढ़ा ले मूड़ पे। रे रे ना करिए, नहीं तो हमने ऐसे उधर ना मूड़ पे, तो खून के लोथे के लोथे डाले। आओ, ज्यादा बोले जान लगी हो तो खसम से। बोलो ज्यादा ना चलाओ, जाए, चले जाओ। हमने नंगा से दो एक टैया तो आ रही हो गई। आओ, इज्जत करो हमारी। एक देखी, तो रोटी खा ले। आओ, खा तो लई रोटी। तुमने पोंग लई कि नहीं पोंगी है? अबे नहीं खाई है तो हम तो बैठे रहे थाई में। अरे ससुर हरो, गुंडा बने फिर रहे, हीरो बने। साए हो जितना हम मर जाए ना, साए हो भेमला बींजो भेमला। आओ। तो कठुन जब हम तो तकेंगे हैं, तो मो हम कबे जमीन बेचे और राज कहें। हम के है कि काहे हम बर्बाद कर दें? नहीं साए हो मताई बेटा, कोई ना कह दे भी कोई ना। बाऊ बे बा, बा बुढ़ापी भी ना, बा बोले जा रही, दही दही खाए। भाई रोटी तो लिया, आओ। गद्दा को तो रोज को बतका चून पी ले, चून घोर के मताई ने बना दई। गैया भैंसिया का चून पी ले हो। ते पड़वा, अरे पड़वा देसी। तेरा जो कुणिया कहाँ नहीं आएंगे, नहीं आएंगे। ते कब सा, इसमें दही दो ठैया चपने तो सा सीधो होगो। ब्याह होगो। ब्याह होगो सो, लाए कहा हम आए। साई हम जूता की मार बिछा देबी। जूता की मार। कोई सास के नहीं, अपनो मन को ब्याह कर लो। ऐसी वो बहू से बहू ढीली ढीली सी के महामाई चाटे टीवी कैसी खाई धरी। ऐसो ब्याह करने। तो रोजीना, रोजीना किल किल मचाओ घर में। देखत में कैसी लगाई, हमका पूरा गाँव भर देखत जाओ न कह जा। अरे चाट ले रे चाट, गरम धो के पी ले उके। अब तुम्हारे का हाल लगी लड़बे के लाने? समझा रे भाई की रोज की यही आदत है, इसकी रोज की यही आदत है। और समझा हम खा रहे और खाने हो तो खा ले, सच जो हमें खाऊ मन ने। खा ले उला का, खा ले, तेरे को चाट ले। मैं तो खाता ही फिर रहा हूँ। अबे मोए से लड़बे के लाने जी नहीं भरो का, जो तो लड़का से लड़ लगो। अच्छा, ते वो लड़का कछु कहत रहा है, तो कछु ना कहो, पड़े रहो आराम से। सचा पता नहीं जात लड़का, तन तन से बितना से लड़का चुटकन चला रहा है, चुटकन। और जब मोई सास को बेलवा हुआ, मूछ मुछाओ, जो अबे कछु नहीं कर रहा हुआ है। सो, का करने का के? तुम तो हो। हमारी छाती पे हुआ, भूंज लो हमारी। हाओ। भूंजा तो भूंज हाओ। लेते। हमें कौन सा सास को दिल नहीं है का यार? अबे मर जाओ अबे, चले जाओ। हम तो अकेले हते, अकेले माने, हम तो अकेले आते। औरन जैसे कितना चिल्लात। हम तो रोज रोज के चक्कर उससे सब पार। मैं कहा उठ मोई चंदा, वही तो धंधा। सुबह से लेके टेट हूँ, टेट करो कछु छाती मारो। हाओ। की के मार छाती? हैं? हैं? जमीन में मार छाती, सो मिले पैसा। मैंने पर न देबी, मार न देबी। न पहुंचा, मार जाओ। ये चिंता है तुम्हारी। कहाँ पैदा कर लो? अमेरिका मुझ सास की कितने ओके में होगा पैदा। और जा नांगन, जा नांगन जब से घर में आई, तो बिल्कुल सुख में नहीं रह पाए। और जो नांग मैंने पैदा कर दो, ये सो, का बता, नकुअन में जान हो गई। तब तक तो कहूँ रिश्तेदारी में ही जाने। हाँ, हाँ, वादे दद्दा, हाँ। वादा तो ही साजे हो। रख लीजिए दूसरा मन। आओ। अरे तो रख नहीं है। कंडा करे जहाँ बिल्कुल। तो ये तो वो दिखा रही है ना। कह रही जो बताते ने, मुंस के ऊपर हाथ उठाओ। तो मुंस के ऊपर उठाओ, उठावे लायक है। नकटी प्लास्टिक के पाए कीड़ा गड़ में है। आओ। का दद्दा है? ये सुकूल गोवा के घर में है, मचू। समझा ले मत आई, ये सगी हाँ। सगे तो आई, ते उज्जे सौतेलो। ते बनाए हैं सौतेलो। अपन ने कहाँ चल रहा हो? ये तो शोर का हम मचाए, हम शोर ओ बेटा, ओ बेटा, शोर अबे नहीं। वो दो चार छह साल हो जान तो पाए जाए जो शोर। आओ, शोर की ज्यादा चिंता है तुम्हें। तो देखो, फैलीचर वो बाड़ो के भी हुआ को। हम कह रहे हैं कि जैसो हम नचाओ, सो नचने पूरे गए हैं। नहीं तो कर्जा नटी कराओ सो, सब जने। आओ। आओ, सो तुम्हें मेंदना हो जाए, है ना? हो जाए, हमें किल किल में नहीं रहने। मैं कहो भाई, यही की वजह से ना खा बन पाओ, ना कछु उठ पाओ भाई। आज मन के देखो तुम, ट्रैक्टर आ गए, चार पहिए आ गए, ये तो साइकिल नहीं ले पाए। अच्छा, हम मजा छाती पाम आए के काए? ई के राज में रहे तो कोनो दिन सब जाना कटोरा लेके रोड पे बैठने आए। यहाँ सो आए जो। कर जा, जा, कमा लिया तू। काहे हाथ लगे अच्छा, तोय खवाओ, ओ तोय बाप का खवाओ, नहीं? ओए मोर बाप दिखा रहा, मैंने मुंह में दाव एक सौ मुंह में दे। ते ज्यादा बनी मोई मताई। ले देख ले पहले। देख। हाँ, ना उठा जा, अपना काम कर, मैं भी जाओ। आज से तो रोटी नहीं मिल लिया। ओए बाबू की जय, कैसे ना बोले मेरा रोटी है? खड़े होने में। आओ, हो जाओ। एक्शन। दादा, तेने बिल्कुल मुड़िया ही लाओ का बिल्कुल। का मुड़िया लो? हैं? का मुड़िया लो? तो नहीं पता का, तो ही दिखाओ। दिखा रहा हूँ, वो तो फूटियाँ हैं। चटक गई जब तो दिखात नहीं है। हाँ, का सुना? ये सो देवी चूम के, अच्छा। दीवार में चिमक जाओ, भूल जाएंगे कि बाप आप। ये सुन रहे, बाप तो बाप ही हो। सुन लेते हैं। ये सो। हाँ। ये सो बाप। हाँ, हाँ भैया। मताइयाँ देख ले, 200 खसम से ऊपर कहिए बाप, हम नहीं बाप। ज्यादा खसम खसम लगा के नहीं तो मुंह में मैंने ऐसा फतरा मारो, क्या आप आने का बिल्कुल। तुम्हारा जो ही सगो बाप कह रहे हो। बाप पकड़ दे यहाँ। आई, ले, ले। बहुत बाप, बाप लोग, वो क्या भी खिलाना। हमें, देखो। हाँ, हम ये सो देवी जो आ रही हूँ। अरे, हाँ। बोल हो गो। हाँ। एक काम करो, हाँ। तो चत कोठा न को दो, दो ही। हमें तो हमें ही खाई लोग ना, हमारे तो बाल बच्चे हुए। हम तो पिए, पहले पियो, अबे निकल जा चित्त को। हमें ही क्या करने जाने। हमारे कल के दिन बाल बच्चे हुए, जा देख रही, जा सुन रही, जा बेकार है। वही सास के हाँ, बाल बच्चन की सोचन लगी है, हमें से, हैं? तुमने जैसी तुम ना 2 रुपया कमा के नहीं ले आ रहे, बाल बच्चे पैदा कर लो, सोने का चड्डियाँ ना का लिया हो पैसा। बाल बच्चन की ना सोचन लगे नहीं। तो बाल बच्चन में कौन का चूल्हा लगाता है? अच्छा, कमाओ तो नहीं है 1 रुपया, बाल बच्चे पैदा कर लो तो शायद चड्डी हो लो, 1 रुपया ना कमा पे। हाँ, उनके तो ये रोए लेके कितने पत्तन पाले, कितने पाले। तेरे तो नारी कर ये नहीं तो हमने दो ना से। तो आओ। फालतू नहीं। ये भगा दे ते घर से बिल्कुल। भगा दे। ते पसरिया? हाँ, हम तो पसरिया ही है। इसका बाहर कितने साई लगत, इतने साई लगत, जो ले जा, वो ले जा, फलाना, ढकाना। हाँ, तो उन्हीं की तो हवा लगी, उन्हीं का तो जान है। वो ना ते मुड़े आते हैं, तो नहीं है शर्म। अरे नाक पे लत्ता डाल ले, नाक पे लत्ता। मैं नाक पे लत्ता डाला को, नकटियाना करो। हाँ, ते नकटियानी से, हाँ, लो। आओ, तेने नकटियानी से ज्यादा करो, आओ। ते नांगे नांगे खाए में ना होती ना। तो मैं, का कहे तू? मैं राजा होतो राजा। तेने नोने के में डाला मोए। राजा के मैं घर में ना होती तो भिखारी फिरतो। अरे जींस टी शर्ट पहरा तो अभी तक बच्चन बनो होतो। जा देखो जा, जा लंगोटी लगाऊंगा। बाप राजन के राज में भी नहीं भाई अबे, जो तो कहा कि मैं मोए बाप मताई ने लेबवा देते तो 50 साल से नहीं पैर फिर रहा। देखा तो, तोए बाप ने लेबवा देती। देख तो पक्के आदमी आए थे, नहीं? पक्के आदमी आए थे जी। कह रहे तो लेबवावे गाओ तो उधर नहीं लिया हो तो। अच्छा। बाप ने नहीं लेबवा। बाप का 1 रुपया तो जोयत नहीं है, ये तो इसे ले ले जा रहो, फिर भी कह रहे कि हमारे बाप ने लेबवा हो तो नहीं। जो अंदर ना होते से कछु नया है ना, उतना कटोरा लेके फिरा, तुम्हारे घर में कहाँ है डेढ़ छह जी खपरा। और अंडे जो सो कमाओ, बनाओ महल, हमने जो तो हतो सो कर लो, हाओ। तो ये सो आराम से ते ना करिए देख, आज हम कह रहे हैं कि हाओ, बताएं दे। मैंने जाते ही जताई जा उठा के तो हम मुंह पे पटक दे सीधी। अच्छा। हाओ। रुक जा। कोकी क्यों था? का, का? कैसी आवाज रही आदमी पे? लोग यहाँ से कोई आदमी बिल्कुल ऐसा हट नहीं निकला। तो वो जीव हराम कर दे। अरे, मुँह फेंक दे भी हम तुम्हें, हाओ। तुम जो ना सोच रहे हो कि आदमी में दम नहीं है, हाँ? हाँ, ले, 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 अरे, देख, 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 अरे, चल, ले, जाओ। हैं? अरे, बेटा, तू छोड़ दे। अरे, बताइए, सुनो नहीं। भाई, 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 इसका मैं उतार दूँ। अरे, हमें बुढ़ापे में जवानी चढ़ रही है। जवानी मचाइए समाज। जवानी चढ़ रही है। जवानी चढ़ रही है। कहाँ जा रहे हैं? मैं इतने प्रेम से रखे, इतने प्रेम। ए, नकटी, हमें तो छोड़िए, छोड़िए। रुक जाओ, रुक जाओ, रुक जाओ। हमें, हमें, हाँ, कर रहा हूँ मैं। काम चला रही बा, हैं? सही चलाई, तुम रोज रोज लड़ा था, उकरान हो गई बा। अच्छा? अच्छा, सट के ना, तू खा ले, ले, खा ले। हाँ। छोड़ देते यार। मत डरना। अरे यार, पटरी पे जा रहे ट्रेन की। जा देखो, जा, जा देखो, पाए बगड़ाई, रुक जा, हम बताए तुम्हें। हमें सुन बता दे, नहीं। हमें फायदा ना मार दे। रुक जा, मार लेने दे, रुक, मार ले। मत डर जा। आज तो मारे गांव में बड़ बैठे मुड़े बैठी। ले खा। नकटी, जमीन पे हगबे वाली ते मुँह डरवा रही, हैं? मंगरे पे रख ले, मंगरे पे ला। मैं मंगरे पे ना डरा, तो मूड़ पे रखो। मूड़ पे। आगे तो वो बाप है। अरे, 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 मेरे को हमें कटन है, कोलैया उठाइए, कोलैया। काला ही नाच के बड़े आगे के लगे हैं। बस, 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 ए। हम मुँह के फेंक नहीं छोड़ूंगा, हो। दूर हो जाओ। आज हमें इको मुँह नहीं। एक काम कर। का करइया है? का करइया है? इको मुँह समरवा पहले। तुम जो बताओ, हम ना इनो आए हैं, हम लड़ो नहीं रहे। तुम्हें ठीक है? जा बोले, यानी बुढ़ापी में जा। दादा, ऐसो कोई लड़ा दो, दादा, भाई मर जाता। तुम्हारी सास बढ़िया जींस का पैंट और बढ़िया टी शर्ट पहने आए, गोई ना अच्छी फक के। इको का करने कट्टू को? देखता फुइयां पुए मुंह में धई। आ, सारे चाट ले दे। ए, चटवाने कौन दूसरे खसम से? दो तो देख, देख, रोक रे, रोक रे, हम नहीं तो मुंह लगे भाई, लगे, लगे भाई, हम लगे। बोल दे, बोल दे, इसकी कर ले, वो लगे, लगे भाई, पकड़े हमें, लगे, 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 तुम्हार। दूर हो जा, दूर हो जा, हम कहते हैं। दूर हो जा। आओ, दूर हो जा तू। आओ। भैया कैसे? भैया, ही कुआ पे इतना आएगी बिल्कुल लौट के। ये मार डाला रे, नास के बेटे ने आएगी। भाग दे, जा। दादा, एक काम करो, तुम जल्दी मार दो पूरा। रुक जा, मैं आ रही अपने भाई के साथ, बिल्कुल अंदर लौट के रोटी नहीं भीतर। चलो कुआ, बिल्कुल अंदर। चलो उठाओ। जान से मार के नहीं खटरी की, रुक जा, मैं बताऊं। जान से मारने ना मत आई है। नकटा तो ही रुक जा, मैं ना पोटका जा रही सुन, डरो रे जो मैं चक्की पीसत रह जे। ओ रंडा जो तुम्हारा मुंह है, नकटा खटरी, दो ना कहूंगा। तो मुझको मुड़वा है, तो ही का औकात है, तो जेल में पहुंचा दे है। ना खोल भाई। रात तो दे, रात से तेरे खोल दे। के मुड़े हले खा ले, आजा। आज जो बता, जो करना हो तो। आज तेरे हैं कि हमरे हैं? हाँ, बिल्कुल, मैं भी देख, संभाल ले, मत आई हाँ। मैं कहा थे एक 20 है तो एक 50 है। देख। ना बगम खा, ना तुम खा दो। हमारी बात सुन ले, हम ऊके मुंह से, हम गम नहीं कर सकत। लुगाई यहाँ दबने यहाँ है, नहीं तो हम काट डाएं। काहे? है, रोटी अब नहीं बनाई, जैसे बहू दी के पराए घर की मोड़ी आए, तो बस सीख जे है, तेज काम करन लगे, ते वही खाई हो गई, हैं? मैं का वही है, मैं बना रही थी रोटी, देख ले, बाप तो काय निकाल के आ गई, मोई सास की तो निकाल के काय आ गई, या हमारे बाप बेटा की बात चल रही थी। ठटरी के मुंह में मोय चप्पलें मारने बहुत कर रही मैंने पूजा। तो याद है तो ते चप्पलें मार, मैं ठाड़ो रहो नहीं, देखा तो। बहुत पूजा कर रही मैंने तोरी। आदमी है, आदमी है, चप्पलें मारो। हमें, हमें। और, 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 और लगे भाई, और लगे, लगे, और लगे। ते चप्पलें मारी, रुक जा, मैं बताऊं तू, हाँ। लगे, मुंह में लगे। ते जो बता, चप्पलें काय मार रही है? ते जो चप्पलें काय मार रही है? काय मार रही चप्पलें? भागी, भागी, दूर हो, दूर हो, दूर हो। रुक जाओ दादा। करो तुम, बचा, तुम क्या कर रहे? मर जान दे, मर जान दे। हमें, हमें मार के फेंक दो। घर में एक आध चटने नहीं है। अरे हमें, कौन सा शांत रहा? हमें मत आई आज मारने हैं। हमें ले आने दूसरी लुगाई, ठीक है? आओ, जाना ही हमें पसंद बिल्कुल नहीं। हाँ, तो काहे कही थी जब हमें काहे इत्तबा कर लो? बीता बहन ले ले, नहीं तो मैं ये मत आई आज। आओ। भागी, भागो बेटा, भागी, भागी। भागो, तुम दूर हो जाओ। दूर हो जाओ, नहीं तो तुम मैं खाई दे। आओ, दूर हो जाओ। मर जान। मर जान। मर जान। मर जान, जब लोग एक चट नहीं आ रहे, जब लोग कौन का तू होने यहाँ है? लगे और लगे। हाँ, और मार। मर गई, देख, मर गई बा। मत आई, देख लो। हाँ। मर गई, पूरी मर गई, रह गई तनक सी। रह गई हो तो भगा तू। अरे ओए मार डाल। हाँ। अब कट जे, बताओ मैं, बढ़िया कट जे है। को कर दे? को कर दे? एक काम करो, को कर दे? ना। को? निकल जा बिल्कुल। हम निकल जा रहे हैं। हम निकल जा रहे हैं। हाँ, ठीक है। को, को पे जाना रे हमें? हम जा रहे चित्रकूट। पीरे पे को आता। हाँ, हमारा झोला उठा दे। निकल। जो है। उठा। निकल जा, निकल जा। जा रहे, राखे ना मत आई, हाँ। हाँ। 200 लेता है, ये खत्म मत आई के लाए। हाँ। ससुर के हरा नाश लगा दई। मैं भाग जा, मैं हम सारे बोटी बोटी उतरवा दे रे। ससुर, 50 ले आ रे बाबा चित्रकूट से, हाँ। अगर साए हो, हाँ। तो कौन जगह करवाने हमें सास कन से? अरे बात भीतर। अब आहे तो देखा ठीक है। चल। ओ खा ले। और लड़ ले, झोंप से के। ऐसे ही तना हमारा बचाव करके। हाँ, हाँ, तैसे ये तो हम सबसे। आऊं दे अब को देखा मैं।